मुहावा से फेंके लगले खूनावा के। हनुमान जी पैरवा घींच ले कल के अर्जुन तारा पुल के नीचे कोनो जीव बा आ जीव के हत्या हम ना करब। इस जीव के बचाओ कोनो मछली तो ना हो ओकरा के हटाओ तब लात धरे। तो अर्जुन जाता रे जे जीव तो देखो तर जे आही दादा जय घनश्याम जय ए में का करता नहीं रहुआ। तो हनुमान जी सोचता रे जे कोनो लम्हरे जीव बकारी ई बतियावता तो एक बगल से ई झांकता रे जय श्री राम। जय ई देखो तारे कन्हैया हो ई देखो तारे के राम हो। देखो तारा ई देखो तारे कन्हैया हो औ देखो तारे के राम हो। तो लेके बेर भगवान कछुआ के मुंह बना के पानी में कछुआ बन के जब ओजन पड़ल न तो कछुआ के मुंह बाहर निकल गई आ मुंह से भल भल खून फेंके लगले। एक बेर मुंह उठा के कहले कि सुन लो दोनों जाना दोनों भाती मोरई का समाना जसी पारथे तस्वीर हनुमान। हे अर्जुन त्रेता में महमही राम रनी ये हमार भक्त हनुमान रले। द्वापर में कृष्ण बन के आइल बानी तू हमार भक्त बाड़ो आ दोनों जाना हमारे होगो और दोनों हम ही हो। अर्जुन कहले जे भगवान हमरा करुआ हरा देहनी इनका से पुल बनवा देहनी हमरा के जग के लोग का कही। नारायण कन्हैया कहले कि हे हनुमान तू हमरा के जीवन भर जीतल बड़ तब तारा के हराए के गान तू ना रही तो लंका पर विजय ना होई। आज तारा के हराए कैसे हम तारा के जीता दिले बानी। कहले कि कैसे एकर पुल भसी तब नहीं जीतती एकर पुल ठीका रह गई हमरा करूँगा मदद ना कोई नहीं एकर पुल बचा देनी। कहले संसार के लोग कही कि जब भगवान से हनुमान जी के भार ना बर्दाश्त भइल तो दुनिया में बर्दाश्त करिया की बात। कहले जे ठीक बा मालिक और बात तो को कटले ने की। बाहर जब निकल लो तब जाके हनुमान जी कहते रहे कि अर्जुन भाई हम मान गनी कि तू भक्त बड़ा हम अब रिटायर बानी अब तहार ड्यूटी बा लेकिन ये पुलवे पर रहो अंदर मत चलो काहे कि पुल पर बड़ा तो ई कांड कइलो अब भीतर ही जेब तो कौन कांड करबो। इससे बढ़िया बा कि ही जी तू रहो आ हम जाता तारे के कांचा सोना ले आके देता नहीं अपना बाप जी के जग में लगाओ। हनुमान जी गए लंका में राजा बड़े विभीषण गद्दी पर बैठल बड़े अब पूरा ही रोख लाल कोइले बड़े कल की विभीषण महाराज कच्चा सोना थोड़ा दी। कल की काचा सोना लंका में कहाँ बाहू तू तो उलट पलट के लंका जरा दिल कहीं सोना धइल बा। कहले कि ना देव अगर विभीषण तो दोबारा लंका में आग लगा दे आग लगा दे। कहे कि अर्जुन के वचन दिले बानी जब आग बबूला भइले आकाशवाणी भई हनुमान विभीषण में गलती नहीं है विभीषण के पास सोना चांदी नहीं है समुद्र में जा समुद्र महाराज में जया तू तिरकुट पर्वत पर पहिलका लात धइलो तेगो सोना का ढेला गिरल जन समुद्र में पड़ल बा समुद्र में पड़ल बा। तो समुद्र महाराज के लगे कहले कि समुद्र महाराज याद बानो लंका जरनी तो तर में आके सब झोंका रो करके बुता देनी
सोना कहाँ बा? समुद्र कल के महाराज हम कहाँ दिले बने देवा की खेला करबो, देवा की खेला करबो। तब डरे बुझले जे कहे ने झोंकार दिए कले जे देखी नु ढेलवा गिरल सोनवा के ए पनिया में आई, लेकिन एगो रेगवा मछरी ओकरा के लील गइल बिया। तब कहले कि मछरी कहाँ बिया? रेगवा मछरी बाहर निकल जो ना तो हड़ होर के तोर पूरा खानदान के मुआ दे। और मछरिया जनस के हमरे चलते सीधरियो मर जे सब हई बाड़ी सब नकटी बरेगवा मछरी एक बार बाहर निकल के मुंह बोलो अब भौक दे सोना फेंकल। सोना हनुमान जी ले ले आ ले के पुल पर आ गए। कहतर कि अर्जुन भाई वादा जन कहले बनी तन पूरा कर देता, वादा जन कहले बनी पूरा कर देनी। बेंजू वाला टंगरी पसार दी ओकरा बात रोग हो जाला। सुनबा त सुनबा ए अर्जुन हमारी होबा गावेले विजेंद्र बाबा लिखले रे तू अर्जुन कहले कि हनुमान सोना कबूल बा मदद कैला हमरा बाप के जग में। तो हनुमान जी से अब कहतर जे हनुमान जी एगो न्योता तार के देता नहीं जातना ओजन लेके पुल पर चढ़ रहा इतने ओजन लेके हमरा रथ के झंडा पर तारा रहे के बाद कहे कि कब लड़ाई लग जाए कौरव पांडव में तय नहीं खे इतने ओजन लेके हमरा रथ पर रहे के बाद यही से जान जाए महाभारत में रुआ कहीं ना देखले हो के सबकर रथ पलट गई लेकिन अर्जुन के ना पलटल। ऐसे कि तीनों लोग के भार लेके हनुमान जी उनका पताखा पर रहे। ऐसे आज भी हमने के हिंदू के घर में आंगन में हनुमान जी के झंडा गाड़ल जाला कि हनुमान तीनों लोग के भार लेके विराजमान रहले जाना से मकान के ऊपर बिजली कबू न तोड़केला। उ लाल जहाँ लौकल कि बिजली ओकरा बाहरे बाहरे चमकी लेकिन मकान पर ना गिरे लेकिन झंडा रही अगर करिया देख ली है धबधबा दिए ये सब बिजली चमकत हो के बादल गजरत के हवा बहुत हो के घटा घेरले हो के करिया कपड़ा पहन के कबो बाहर ना निकले के पहरे के बाद तो उजर पेनी छाता लोग बहुत लोग लेके निकल जाला। हेलो हरनवा के तन कम कर दे भैया। अबे अर्जुन सोना लेके अइले कहले के भाई तू को सामान हो गई अब का कहिया त कन्हैया कहले कि धर्मराज एगो बात बताओ तालो के जग करे के बना त जग पर उहे बैठी जे विश्व के विजेता हो। अब 20,000 राजा के कैदी बना के जरासंध जेल में डालले बा। पहले वो लोग के छोड़ावो आ जरासंध के मुआवो आ तब विश्व विजेता हो तब वो जग पर बैठावा। कहले जे भगवान ने में कारण का बा विश्व के लोग के किंग जीत ले बा। कहले की कारण बा तू लो हमारा संगे चले एंगा मराई ना एंगा मरइबे ना करी
हमने के साधु बने के तू हमार चेला बनलू ओकरा द्वार पर चलल जाई भिक्षा मांगे खाती वीर हो मर्द हो छत्री हो ललकारल जाई तो बाहर निकल जाए साधु के बेस बनौले कन्हैया कहले कि चलो लो ऐसे तो लोग कह दिला चाचा जी महाभारत अर्जुन जीतले तो दुखे जीतल कन्हैया जीतल केहू न जीतल। यह बात पूछा गई मुड़ी कट के जन पड़ रहे पहाड़ पर बरबरी के तब पूछल गई के बरबरी तोर तब मुड़ी कट गई बा भगवान से वरदान मंगले रहे जे हमार प्राण मत छूटो महाभारत देखे के चाहता नहीं जे के में अपन भूमिका निभौले बा तलाश में पूछल गई ये ते ही बताओ बरबरी ये महाभारत के जीतता कहले जे कन्हैया के छोड़ के केहू तो लौकल है ना कहले कि तेहू झूठ बोलता रे अर्जुन लड़त ले भीम लड़त ले नकुल सहदेव लड़त ले कहले कि ना केहू न लड़त हम जितना बाण देखले बानी वो बाण के नोखी पर कन्हैया बन के जातल है वो नोखी पर बैठ के जातल तब वार करतल कोनो महाभारत के लड़ाई केहू नहीं के लड़ले कन्हैया झूठो के नाम देता रे लेकिन काम अपने कैले बा वो जगह पर हमनी के रहती आ केहू कहत के गिरी बाबा ई महाभारत के जीतल हम जीतनी है एको एको में निरोग रहले सो ई सब पेचिस बना रहले है सब जाने का पटौ डाल देनी है हमने के दूसरे के बड़ाई करे अब जान जाए कि कन्हैया बनले साधु आई बनलो चेला अर्जुन भीम के लेके जाते रहे जरासंध यह पटना क्षेत्र पटना भी अपना बिहार में बा मगध जितना पटना से दक्षिण चल जाए सब मगध हो और मगध के नरेश जरासंध रहे एक बार पहल जब गई हम जहानाबाद गावे चाचा तो जी जरासंध महोत्सव होते रहे तो लोग कहल कि बाबा